अरे तोरो गहूम कहिनो छै खेतो में? अरे हमरा खेत में तो गहूम मस्त छो। हमरे खेत गड़बड़ा गेलै, खाद पानी दिया नहीं सकलियै, गहूम गड़बड़ा गेलै। किलो किलो रे किलो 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 की ने करा। अरे यार अभिजीत आइ हमर कुछ तबियत ठीक नहीं लागे छै। अच्छा ठीक छै, कनिगो आराम कर ले, आराम आराम आब बैठी तो आराम कर ले कनिगो, हमर देह हाथ दाबी दै छियौ। की भेलै? अरे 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 की भए गेलै एकरा रे, देह हाथ दाबि रहल छी? पता नहीं चलते चलते एकरा की भए गेलै, गिरी गेलै। अच्छा की भए गेलै एकरा? तो बहुत तेज बुखार लगै छै, लगै छै ओकर तबियत ज्यादा खराब हो रहल छै। हाँ हमरा ओहने बुझाइ छै। अच्छा एक काम कर, एकरा जे छै ने उठा के वहाँ छाहरी में लेके चल, नहीं तो यहाँ चलो, और चलो। खराब हो जेतौ एकर देह। चल उठा पकड़ अई बढ़िया से। हाँ चल है वहाँ चल, एकरा जे छै ले जइए छाहरी में चलो। हाँ छाहरी में जे छै तनटा हवा उवा फौंकी देबै ने, ठीक भए जेतै। पहुँची गेलियै। हाँ, हैया। तो रुको रुको, आबि आबै छियौ, हम चट्टी बोरा हाँ लए के जल्दी कुछ। जल्दी लेके आ, हम एकरा पकड़ै छियै। रुक रुक, यहाँ छाहरी में आराम कए लेबै ने कुछ, तब जे छै डॉक्टर उक्टर के बोला लेबै। चल, चल, बैठा दो। हाँ चल पकड़, हाँ, बढ़िया से बैठा, हाँ बैठ एहि पर बैठ, हाँ बढ़िया से। हाँ हाँ तब तो हवा हवा फूंक सुन ना। की बुझै? अरे अभिजीत जानै छै, पहिले अते लोग बीमार नहीं पड़े रहे। बूढ़ो बुजुर्ग अपनो तजुर्बा से कहलकै, पहले हमें सब हर चीज कुटी खाइ रहिए, जेकरा में शरीर के मजबूती बनलो रहे रहे। आ जब से कुटना छोड़ देने छियै तब से देखै छै कते बीमारी फैली रहलो छै, सब धीरे धीरे बीमार हो रहलो छै। और पहले खेत में अनाज कुटी घर आने रहिए, यहाँ तक कि घरों में मसाला सब कुटी कुटी के दे रहिए सब्जी सब में। और तो और कभी कभी बड़का भाईन छोटका भाई के कुटी दे रहे। और अभी अभी अगर बड़का भाईन कुछ बोली दे छै ने तो छोटका भाई लागे छै मारे ले भी। और देख, और छोटका भाईन जब मायक जाके कही दे रहे कि हमरा मारलको बड़का भैया ने, तब my ने ओकरो कुटे रहे। और कभी कभी तो दादाजी भी अपना पोता के पकड़ी कुटी दे। यानी कि कुल मिला के तोरा कहना छै कि दिन भर कुटिए कुटिए कम चला ले रहे। हाँ याद कर है तंटा बचपन के दिन, जब कहिए ठंडी के दिन में लाहबे के लिए कुनमुन करे रहे, केना के मायरन पकड़ी धोए दे रहो। जब पकड़ी धोए दे रहे तब देखे ओकरा शरीर के ताकत बढ़े रहे, आ तब जाके चुपचाप जाके नहबे रहे। हाँ। आँय? यही लिए बीमारी की बीमारी के बाप दादा पोता भी घूरी के नहीं आवे रहे। एहि लिए हमे देखे एगो बात कहै छियौ नया, शरीर के पावर बढ़बे के लिए फेर से उ कूटे वाला परंपरा चालू करे। यानी एकरा फेर से कुटल पड़ते हैं। हाँ जब तक एकरा कुटबै नहीं ने तब तक एकरो बीमारी नहीं भागतो। डॉक्टर लगुन जाए के कोई जरूरी नहीं छै। हाँ। एकरा जे छै ने एकरा मनमना शरीर के गाही दे तब ने अपने ठीक होइ छै। हे दे दे भागे छो, मार मार एकरा। हे रुक रुक, हमरा चेक करे देख बीमारी सही होलो कि नहीं। हाँ चेक कर, चेक कर, चेक कर। हाँ आब एकर बीमारी ठीक हो गेलै, समझल? आराम कर तो आबे थोड़ा देर आराम कर दे, चल अपना सब। चलो।